सब झन ला तो साहेब सतनाम, प्रणाम हे, जय सतनाम हवय आप मन के चैनल के माध्यम से। बहुत खुशी के बात है संगवारी हो, जैसे आप मन ला हर मंच में जाके हमन संबोधित करथन, बोलथन कि भैया हो, हमर मन के सपना पिक्चर के नहीं है, हमर मन के सपना हॉस्पिटल के। सब झन ला तो साहेब सतनाम, प्रणाम हे, जय सतनाम हवय। आप मन के चैनल के माध्यम से बताना चाहूँ, चटवापुरी धाम में अभी हमार गुरु आए हवय, जो हमार गुरु हवय, हमार ओम सिंह गायकवाड़, जो माना बरसी में रहिथे, हमार गुरु जी ह आए हवय। हमन साथ में सब बोर उर के कार्य करावत हवन, और मतलब यहाँ से हमन स्टार्ट करत हन अपन फिल्म के प्रमोशन ला लेके, फिल्म के लिए। और जो हमार गुरु जी बताइस हवय कि मानव समाज के लिए हमन तो पिक्चर जो बनाए हन, जो भी कमाई आही एकर हमन ह जनहित में लगाबो, जन सेवा में लगाबो, मानव सेवा में लगाबो, मतलब जो भी कमाई आही। और हॉस्पिटल बिल्कुल खुलही, और हर मंच में हमन जो जात हन, रात रात भर जग के हर मंच में यही सब चीज ला बोलत हन कि भाई, एमा हमन ह कमाए के मकसद से पिक्चर नहीं बनात हन, कमाबो, जो भी कमाई आही ओकर से हॉस्पिटल बनही। और हॉस्पिटल के नाम भी दे दे हन संत गुरु घासीदास हॉस्पिटल। क्या बात। और हमार गुरु भी आए हे चटवापुरी धाम में, त बस ओकर आशीर्वाद ले बर आए हन गुरु से हमार। बोल दे गुरु ओम सिंह गुरु पिता की, चटवापुरी धाम की। जय। एक बात है संगवारी हो, जैसे आप मन ला हर मंच में जाके हमन संबोधित करथन, बोलथन कि भैया हो, हमर मन के सपना पिक्चर के नहीं है, हमर मन के सपना हॉस्पिटल के, बहुत बड़े सपना लेके चलत हन, मुहिम लेके चलत हन। अगर हमर पिक्चर डोली लेके आज सक्सेस होइस, तो ओकर पूरा काम है कि हॉस्पिटल बनाही, हमर महेंद्र महेश्वर भैया के सपना है। और ये हॉस्पिटल केवल सतनामी समाज के लिए नहीं, हर समाज, गरीब परिवार के लिए हॉस्पिटल बनाना है, जेमा आधा रुपया में इलाज होवय। आज वो चीज ला जो वादा कर दिस भैया, ते आधा पूरा करते हुए देखत हे, काबर कि ये चटवापुरी धाम में मंदिर देखत हे, यहाँ बोर के व्यवस्था नहीं रहिस, बोर पानी के, दूर दूर से श्रद्धालु आवे। हमन खुद पंथी गाना शूटिंग वगैरह में आवन, लेकिन पानी के व्यवस्था नहीं रहिस। तब भैया अपन खुद के पैसा लगा के यहाँ बोर कराथे चटवापुरी धाम में। आप मन देखत हो, बोर खनाई वाला काम पूरा हो चुके हे। तो उसने भैया हो, आप मन आशीर्वाद बनाए रखो, पिक्चर ला सक्सेस करो और पिक्चर में आशीर्वाद दो, क्योंकि आप मन के आशीर्वाद से ही हमन के सपना, हॉस्पिटल बनावे वाला सपना पूरी होही है। जन सेवा, जन समाज के उद्देश्य से हम पिक्चर बनाथन संगवारी हो। खुद तो लाभ, प्रलोभन लाभ कमाए बर नहीं बनाथन। हर कोई आदमी छत्तीसगढ़ में आथे, पिक्चर बनाए बर आथे, पैसा कमाए बर आथे, लेकिन हमार प्रोड्यूसर भैया के सपना कुछ अलग है। समाज सेवा करना है, समाज कल्याण करना है भैया हो, ये उद्देश्य लेकर आए बनाए हैं। 17 जनवरी के लगत हे पिक्चर ना किशन भाई, तो जब वो संगवारी हो जा, जनसंख्या में जाके सपना पूरा करो। ताकि ये पिक्चर में पूरा मानव जगत के कल्याण हवे। जेकर से हॉस्पिटल खुलही, हॉस्पिटल खुलही तो सब जन के आधा पैसा में इलाज होही, हर गरीब परिवार के मदद हो सकथे भाई हो। तो आप मन के आशीर्वाद चाहिए, सहयोग चाहिए, पूरा परिवार के साथ देखे जाओ। 17 जनवरी का आवत हे पिक्चर डोली लेके आजा।